जय जोहार, मैं हूं आप मन संग रचना नितेश अउ छत्तीसगढ़ के रंग मा आप मन के बहुत बहुत स्वागत हे। छत्तीसगढ़ के लोकगीत मा बांस गीत अब्बड़ महत्ता रखथे। बांस के सोज टुकड़ा ह कइसे अतका सुग्घर मधुर धुन निकालथे कि लोगन मन एमा मोहा जथे। आज छत्तीसगढ़ के रंग मा आप ला इही धुन ला सुनाबो भी अउ संगे संग आप मन ला मिलाबो हमर पहुना ले। त चलो शुरू करथन छत्तीसगढ़ के रंग। आज छत्तीसगढ़ के रंग मा हमर पहुना हे गायक फेरहाराम यादव अउ साथे साथ बांस वादक संतराम यादव जी अउ कन्हैया राम यादव अउ ओकर मन के संग देवत हे रागी दशरथ राम निषाद हा अउ साथे साथ रागी बृजलाल यादव घलो एमा ओमन ला अपन साथ देथे। आप सब मन का बहुत बहुत आभार, बहुत बहुत जोहार, आप मन छत्तीसगढ़ के रंग मा आए हो। बहुत बहुत जोहार, आप हम छत्तीसगढ़ के है। सबसे पहली तो मैं चाहूँ कि आप दर्शक मन ला बांस गीत के बारे में थोड़किन अउ बतावा कि बांस गीत का होथे, कहाँ ले शुरू होइस हे, कैसे शुरू होइस हे? ये पूर्वज मन हमर दंत कथा बनाए रहिस हे, ओला हमन गाथन। जैसे अभी रामायण भी चलत हे, वो रामायण के कथा निकाल के ताकि हम भर देथन। महाभारत हे, ओकरो कथा जैसे सुन लेथन ना, उहू ले हम बीच बीच में भर देथन, है ना? और हरिचंद के हे, ये सिद्ध बसंग मन पुस्तकी गाना हे, एमन ला हमन सुन सुन के ओला गाना बना के, बांस गीत में धुन बना के हमन चलाथन। तो यानी बांस गीत मा व्याख्या होथे लोक कथा अउ साथे साथ रामायण अउ भागवत के। भागवत के। भागवत के। हाँ। अच्छा, बांस गीत में जैसे प्रस्तुति आप मन देथव, त एक मुख्य गायक रहिथे अउ ओकर साथ साथ में दू बांस वादक रहिथे, अउ साथ में रागी रहिथे। दू आदमी रागी रहिथे। दू रागी रहिथे। एक गीत गाय रहिथन, दू रागी, दू बांस वाला रहिथे। अउ जब अतका अकन सुन लेहन बांस गीत के बारे में, त एक ठन प्रस्तुति सुन लेथन, ओकर बाद गोठ बात करत रहिबो। भैया रागी अहिबा रानी रहे तेन अपन सास के वचन नहीं मान के भैया। अरे। सगरी के पार में पहुंच गे वो सगरी स्नान करे बर। हाँ। 16 सिंगार गहना कसे हवय भैया। अउ सगरी के पार में जाके खड़ा होवत हवय। होवत हे। चारों मुड़ा नजर लमा के अहिबा रानी देखत हवय। देखत हे गा। है ना? तो का होवत हे भैया, बोलिए हो। भैया। वाह, वाह जी, वाह, वाह। अहिबा रानी दाई मोरा सगरी के पार लेना। अरे चारो जय मामूड़ल भाई मोरा देखा ना लागे ना। 12 कोस के लामे भाई मोरा 12 कोस के चौड़े ना। ओ सगरी जो दे दाई मोरा देखा ना लागे ओ। अहिबा रानी सगरी के पार में जाके चारों मुड़ा ला देखत हे भैया, अहिबा रानी, हाँ। अरे। 12 कोस के लंबा, 12 कोस के चौड़ा हे भैया। चारों मुड़ा जल रंग पानी भरे हवय। अरे। है ना? चिरई चिर नहीं करत हे, कौआ काव नहीं करत हे। ओतना में जाके खड़ा होके अहिबा रानी रहा तेन हा। हाँ। ते का बोलत भैया मुरली हो? का बोले? आगे मुरली बखान करेगा। वाह, वाह जी, वाह, वाह। कौआ जमा करे ले दाई वो नाई जमा करे भाई गा नाई जमा करे ना। अरे। चिरई जमा चिरगुने भैया मोर नाई जमा बसाए ना। नैया जेमा केवाटे दाई वो, नैया जेमा डोलिए ना। अउ कैसे जेमा सगरी ले दाई मैं पारे ये दे करिया हो। हाँ। वैसे तो छत्तीसगढ़ बने के बाद छत्तीसगढ़ के लोक कला संस्कृति ला बहुत बढ़ावा मिले हे। हाँ। लेकिन आप ला का लगथे कि सरकार के ओर से अउ का प्रयास होना चाहिए कि बांस गीत अउ छत्तीसगढ़ के अउ जेन भी लोक कला, लोक संगीत हे, तेला आगे अउ बढ़ाए जाए? का प्रयास आप ला लगथे? हमन ला ही हे, छत्तीसगढ़ के लोक कला जेन नंदा रहा है, ओला आगे बढ़ा रहा है सरकार जी की हमन बहुत सोच कर रहा है। तो हम लइका मन तक भविष्य में देख लिही, अपन जान लिही, ऐसे हमरो मन के इच्छा हवय। अउ हमरो मन के छत्तीसगढ़ के रंग में यही प्रयास हे कि जेन छत्तीसगढ़ के कला हे, लोक कला, लोक संगीत हे, तेला ये मंच हमन देवन, अउ ये मंच से अउ आगे लोक कला अउ लोक संगीत ह आगे बढ़े। भैया रागी वंश महिमा रानी पथना में खड़े खड़े बोलत हवय। का बोलत हे गा? कमाए काल नहीं करत हे, भगवान चिरई चिरे नहीं करत हे। नहीं दिखत हे के मर नहीं दिखत हे, नहली में कैसे नहकावे बात। अरे। आज मैं सगरे स्नान करे में आए हवा। हाँ। ऐसे पथना में खड़े खड़े सोचत हवा भैया। फिर आगे का सोचे एक बार रानी रहे तेन का। वाह, वाह जी, वाह, वाह, वाह। अरे वही दे मौसमी में भैया मोरा डड़वा जो मछरिए ना। अरे पथना के तीर में भैया मोरा खेला ना लागे ना। यही वाना रानी दाई मोरा देखा ना लागे हो। अरे रानी सोचत हे, जेन समय डड़वा मछरी रहा, वो पथना में आके खेलत भैया, 5 हाथ के लंबा मछरी रहा, है ना? देखे यही बार रानी का बताओ, भगवान यहाँ तो कमो कांड नहीं करी, ना चिरे चुरे ये नहीं करत हे। नहीं, ये के मर नहीं, ये नहली, ये डड़वा मछरी मोला दिखत हवय। दिखत हे। ये डड़वा मछरी भैया, तोला फुली के मैं दान देहूँ। अरे। तो नांग में मैं फुली पहिरा दूँ, मोला सगरी ला पार करवा दे, करवा दे। डड़वा मछरी ला बोलत हवय गा। अरे। तो का बोलत हे जी? वाह जी, वाह, वाह। जौने समय में हमारा बोलाने दे लगे भाई गा, सिया राम हो, राधे श्याम। नवा मछरी मोरा पथना में खेले भाई गा, सिया राम हो, राधे श्याम। डड़वा मछरी ला मोरा फुलिया पहिरावे भाई गा, सिया राम हो, राधे श्याम। यही बना रानी मोरा डड़वा ये दे मछरी में बैठे भाई गा, सिया राम हो, राधे श्याम। हमर मन के पहुना हे बांस गीत वादक संतराम यादव जी हा, आप मन के बहुत बहुत स्वागत हे छत्तीसगढ़ के रंग मा। धन्यवाद मैडम। सबसे पहली तो जानना चाहूँ, दर्शक मन भी जानना चाही कि आप मन के पृष्ठभूमि का हे? गाय चराते मोर गांव में एक साथी रहिस हावे, वो यादव भाई हे। वो पहली के बजावत रहिस। तो ओला मैं बोलथंव, "भाई, ते बंसरी बजाथस, त बांस बजाथस, त मोला सिखा देतेस।" तो दोनों हमन एक साथ गाय चरावन। शाम को आके गाय मन के दूध निकाल के दोनों एक साथ बैठ के, रूम में एक ठन बैठ के दोनों कोई बजावन। त संतराम यादव जी से अउ अब्बड़ अकन गोठ बात करना हे बांस गीत ऊपर, फेर पहली एक प्रस्तुति सुन लेथन। भैया, वो समय डड़वा मछरी में आज रहिबा रानी तेन बैठ के रहाय तेन भैया। अरे। आज ओला सोन के फूली पहिरा के 16 सिंगार गहना ला पथना में मढ़ा दे हे। हाँ। और डोंगी बरोबर घर पीठ में बैठ के भैया, हाँ। डड़वा मछरी हा, वो सगरी में ओला घुमावत हे। घुमावत हे। ये कैसे ढंग के घुमावत भैया मुरली हो? आज मुरली बार घाट हरे, हरे, मन मरे ना ममता मरे, मर मर जात शरीर, आशा तृष्णा न मरे, कह गए दास कबीर का। जाहो, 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 सारा भैया रागी। ओ, वाह, वाह जी, वाह, वाह। डरवा अउ मछरी ले भाई मोर यही बाना बांधेला। चरो जेमा मुड़े मछरी मोर ये दे घुमावरे हो। डड़वा मछरी में ही रानी बइठ के भइया। हाँ। 12 कोस के लंबा, 12 कोस के चौड़ा तिला डड़वा मछरी रहय तेन हा। अरे। अही बार रानी ला ओला डोंगी में सही बइठार के। हाँ। वो सगरी ला घुमावत हवय भइया रागी। फेर आगे का होवत हे भइया हो मुरली हो, आगे मुरली बखान कर होगा। अउ सगरी के भइया रे भइया मोर घुमरिया दे लगाए ना। नजारा लमा के यही बान देखने दे लगाए। भइया चारों मुड़ा जब देखे यही बार रानी रहय तेन हा। अरे। का बतावंव भगवान कहिसे, सगरी ला कभू मैं देखे नइ रहेंव, पुरखा मन खनाए के रिहिसे। हाँ। तेन ला मैं आज चारों मुड़ा कइया मारत हंव मैं हा। अरे। अइसे ही माँ रानी रहय तेन डड़वा मछरी में बइठ के भइया। हाँ। बड़ा आनंद से वो डड़वा मछरी में डोंगी बरोबर खेलत हवय गा। अरे। फेर आगे का होवत हे भइया मुरली हो, ये आगे मुरली बखान करही गा। त ये जेन बांस रहिथे, एला बनाथव कइसे आप मन? आपे मन बनाथव या ये कहीं से बन के आथे आप मन करा? एला अपन हाथ से हमन बना लेथन। हाँ। गांव में किसान भाई मन घर खेत छानी खपरा बनाए बर बांस लाथे। ओला हमन हिसाब देथन कि अपन लाए के हवे ला आरी में काट के, राड ला लंबा गरम करके, छेदा करके, एला छेदा के ठान देथे, काट निकालथन। ये छेदा ला ऐसे ऐसे करके बनाथन, फिर फूंक के बजा के देथन। ऐसे जरूरी नहीं कि एक ठन ला बनाए से बन जाए, एला बना देन, हम चार ठन भी बना लेथन कि एकर सुर सब आवाज नहीं आ पावे। तो दो ठो नहीं तो पांच ठो भी बन जाथे। तो जैसे कृष्ण भगवान हा बांसुरी बजात रहिसे, वैसने ही यदुवंशी मन ये बांस ला बजाथे। ओकरे आधार से मन बांस अउ बांसुरी पकड़े हावय, अउ बांस गीत के मधुर धुन मा सबला मोहा लेथे। हाँ। रे वही देवा समय में भैया मोर नायक वर गय भाई, मोर नायक वर गय। अरे। ओए पानी में नाय देव भाई, मोर तरस ना लागे ना। हो नायक सीताराम ये भाई, मोर पानी ये खोजत ना। ओ सगरी के पार बर भाई, मोर आवा ना लागे हो। नायक सीताराम के बरदा रहय तेन 12 लाख भैया। हाँ। पानी बिना तरस गे रहय। अरे। नायक सीताराम पानी खोजत खोजत आवत हे भैया। आवत हे यार। तो सगरी ले एक कोकड़ा बकुला उड़ावत हे। अरे। वो बकुला ले देख के भैया नायक सीताराम वो सगरी के पार में आवत हवय गा। आवत हे। फिर आगे का होवत हे भैया मुरली, नहीं आगे मुरली बखान करही गा। वाह, वाह जी, वाह, वाह, वाह। लगड़ी सकल ब्रिज भानी के नांदी साए राती, जे रहा पर कुबेरा है हो। पाछा छोड़ा रघुवीर, पाछा छोड़ा रघुवीर, भौंरा भुला गे काया बन में हो। वाह, वाह जी, वाह, वाह, बासी हो। बिना पंख के सुवना धुआं उड़ी गया गा, धुआं उड़ी गया गा। रंग सुघर प्रस्तुति के बाद संतराम यादव जी से अउ बात कर लेथन। ये बताओ कि आप मन तो सीख डरे हव अब बांस गीत ला, आगे एला कइसे बढ़ाना चाहत हव या का चाहत हव कि सरकार का एकर बर अउ प्रयास करे कि लोकगीत अउ खास तौर पे बांस गीत अगर मैं बोलंव तो बांस गीत हा अउ आगे जावय? जावय, हमन चाहत हन, आज के लइका मन तो ये सब ला पकड़त नहीं, मगर मैं अपन प्रयास में है। अभी मोर लड़का है राजू नाम के है, जेकर अभी 19 साल चलत है, वो मोर साथ अभी बांस बजा लेथे। बजा लेथे। तो मैं चाहत हूँ कि मोर लइका बजा ले, कोनो यादव भाई अउ बजा ले ओकर साथ में, तो ये परंपरा आगे तक चले जाही। देखथंव तो मोला निहाल लगथे कि अब तो लइका मन बजाए बर सीखे नहीं है। अभी मोबाइल, टीवी में मस्त रहिथे। तो दूसर मन ला आप ये विधा ला नहीं सिखावव? अपन लइका ला तो सिखात हव, ओकर संग संग में। बंसरी में तो लगाव चाहिए। आज तो आर्गन चालू हो गए। एला कहाँ पकड़ के चलथे? जइसे अगर सरकार अइसे कोनो मंच दिही कि जिहाँ आप गुरु के रूप में आगे ये विधा ला सिखावव, त आप सिखा सकथव? बच्चा मन लेके हम जा सकथन। बच्चा यदि हमर पास आए कि हमला चीज के आवश्यकता ला पूरा कर दे, तो जरूर ओला सहयोग दे के ओला आगे बढ़ा सकथन। ये हम चाहत हन कि कभी बंद मत होवय। त बस यही कोशिश है हमरो मन के कि छत्तीसगढ़ के रंग जेन एक मंच है, ओकर जरिया हमन ये छत्तीसगढ़ के एक लोकगीत ला जीवंत रखन, अउ आगे सरकार भी अगर हमर मन के बात सुनही, त ये जेन आप मन के बांस गीत है, ये अउ आगे निरंतर चलत रही। छत्तीसगढ़ के रंग में आप मन आए हो, आप मन के बहुत बहुत आभार। धन्यवाद। बहुत बहुत आभार है मैडम जी। त बांस गीत से आज छत्तीसगढ़ के रंग में अलग ही आज रंग से सरोवर रहिसे। अइसने ओ पइत फेर आबो कुछ अउ लोक संगीत, लोक कला ला लेके। तब तक बर मोला दव विदा। जय जोहार।